ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। भाजपा के बड़का नेता अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह आज एक दिन के दौरा म आइन छत्तीसगढ़। राजनांदगांव म भाजपा डहार ले राखे गे परिवर्तन संकल्प महासभा ल करिन संबोधित। प्रदेश म विधानसभा चुनई के पहिली चरण बर नामांकन पत्र भरे के काम आज ले शुरू। भाजपा के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के संगे संग कांग्रेस प्रत्याशी गिरीश देवांगन ह घलो दाखिल करिन नामांकन। अउ ईडी ह आज दुरूग, भिलाई अउ राजनांदगांव म महादेव ऑनलाइन सट्टा ऐप ले जुड़े कतकोन लोगन मन के ठिकाना म मारिन छापा। अब समाचार विस्तार ले। भारतीय जनता पार्टी के बड़का नेता केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह आज एक दिन के दौरा म छत्तीसगढ़ आए रिहीन। ओमन राजनांदगांव म भारतीय जनता पार्टी डहार ले राखे गे परिवर्तन संकल्प महासभा ल संबोधित करिन। ओमन किहीन कि प्रदेश म भाजपा के 15 साल के कामकाज म जोरदरहा विकास होए रिहीस, फेर पाछू 5 साल म कांग्रेस सरकार ह प्रदेश ल भ्रष्टाचार अउ अपराध कोति पहुंचा दे हे। ओमन आरोप लगाइन कि कांग्रेस सरकार ह छत्तीसगढ़ म शराब, गौठान, पीडीएस, कोयला अउ पीएससी म घलो भ्रष्टाचार करे हे। ओमन किहीन कि ए चुनाव विधायक चुने के चुनाव नइ हरय, भलुक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म छत्तीसगढ़ के स्वर्णिम भविष्य बनाए के चुनाव हरय। श्री शाह ह कांग्रेस ऊपर वादा खिलाफी के आरोप घलो लगइन। एखर पहिली पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह सभा ल संबोधित करत किहीन कि राज्य के कांग्रेस सरकार ह पाछू 5 साल तक राजनांदगांव के संग पक्षपात करे हे। इहां के जम्मो विकास काम रुक गे हे। ए मौका म जिला के डोंगरगढ़ विधानसभा क्षेत्र के प्रत्याशी विनोद खांडेकर, खैरागढ़ के प्रत्याशी विक्रांत सिंह के संगे संग मोहला मानपुर विधानसभा क्षेत्र के प्रत्याशी संजीव शाह ह घलो शामिल होइन। प्रदेश म विधानसभा चुनई के पहिली चरण बर नामांकन पत्र भरे के काम शुरू हो गे हे। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह आज भाजपा प्रत्याशी के रूप म राजनांदगांव विधानसभा क्षेत्र ले अपन नामांकन पत्र दाखिल करिन। ओमन निर्वाचन अधिकारी एसडीएम अरुण वर्मा ल अपन नामांकन पत्र सौंपिन। ए मौका म सांसद संतोष पांडेय, पूर्व सांसद मधुसूदन यादव अउ भाजपा के पूर्व जिला अध्यक्ष संतोष अग्रवाल आए रिहीन। उहें, राजनांदगांव विधानसभा क्षेत्र के कांग्रेस प्रत्याशी गिरीश देवांगन ह घलो आज अपन नामांकन पत्र दाखिल करिन। ए मौका म जिला कांग्रेस कमेटी ग्रामीण के अध्यक्ष भागवत साहू अउ शहर कांग्रेस कमेटी के अध्यक्ष कुलबीर सिंह छाबड़ा शामिल होइन। ओती, डोंगरगढ़ विधानसभा क्षेत्र के भाजपा प्रत्याशी विनोद खांडेकर अउ डोंगरगांव ले भाजपा प्रत्याशी भरत वर्मा के संगे संग खुज्जी विधानसभा क्षेत्र ले भाजपा प्रत्याशी गीता साहू ह घलो अपन नामांकन पत्र दाखिल करिन। जानबा के मुताबिक, प्रदेश म दू चरण म होवइया चुनाव के पहिली चरण के 20 सीट बर 20 अक्टूबर तक नामांकन पत्र भरे जाही। 21 अक्टूबर के नामांकन पत्र के जांच करे जाही अउ प्रत्याशी मन 23 अक्टूबर तक अपन नांव वापिस ले सकही। पहिली चरण बर 7 नवंबर के वोट डारे जाही। पहिली चरण म बस्तर संभाग के जम्मो 12 सीट के संगे संग पंडरिया, कवर्धा, खैरागढ़, डोंगरगढ़, राजनांदगांव, डोंगरगांव, खुज्जी अउ मोहला मानपुर म घलो पहिली चरण म नामांकन पत्र दाखिल करे जाना हे। इही बीच, सुकमा जिला के कोंटा विधानसभा क्षेत्र ले तीन प्रत्याशी मन ह आज अपन नामांकन बिसाए हे। एमा कम्युनिस्ट पार्टी ले मनीष कुंजाम, कांग्रेस ले कवासी लखमा अउ बहुजन समाज पार्टी ले मासा मड़कामी शामिल हे। कोंटा विधानसभा क्षेत्र ले आज कोनो प्रत्याशी डहार ले नामांकन पत्र दाखिल नइ करे गे हे। बीजापुर जिला म निर्वाचन आयोग ह बीजापुर विधायक के संग कलेक्टर के जुन्ना फोटू ल फेसबुक म डाले जाय के सेती कांग्रेस नेत्री संजना चौहान, गीता कमल अउ महेश हेमला ल नोटिस जारी करके जवाब मांगे हे। नोटिस म केहे गे हे कि बने ढंग ले जवाब नइ मिले के बाद एखर मन ऊपर एफआईआर करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रवर्तन निदेशालय, ईडी ह आज दुरूग, भिलाई अउ राजनांदगांव म महादेव ऑनलाइन सट्टा ऐप ले जुड़े कतकोन लोगन मन के ठिकाना म छापा मारिन। उहें, ईडी ह भिलाई म महादेव ऑनलाइन ऐप के संचालक सौरभ चंद्राकर अउ रवि उप्पल के पार्टनर दीपक सावलानी अउ गिरीश सावलानी के जगह म घलो पहुंचिन। जानबा के मुताबिक, ईडी ह दीपक सावलानी के नेहरू नगर के घर अउ गिरीश सावलानी के आकाशगंगा सुपेला म स्थित श्रीराम ट्रेडर्स म छापा मारिन। एखर अलावा भिलाई 3 म पटाखा व्यापारी सुरेश धिंगानी, चाउर व्यापारी सुरेश कुकरेजा, मेडिकल कारोबारी भरत रावलानी अउ एक झिन आने व्यापारी विकास बत्रा के घर के संगे संग ओखर आने-आने जगह म घलो छापा मारे गिस। जानबा के मुताबिक, दीपक सावलानी ह भिलाई अउ रिसाली नगर निगम म पार्क मन के कुर्सी अउ झूला सप्लाई के ठेका लेथे, त उहें ओखर भाई के आकाशगंगा सुपेला म इलेक्ट्रॉनिक के दुकान हे। बताय गे हे कि दीपक सावलानी ह महादेव ऑनलाइन सट्टा ऐप के संचालक के पार्टनर बनके नेहरू नगर चौक म एक ठिन दुकान खोले रिहीन। प्रदेश म शत प्रतिशत मतदान करवाए बर स्वीप कार्यक्रम के तहत कतकोन जागरूकता कार्यक्रम चलत हे। इही कड़ी म राजनांदगांव म आने-आने माध्यम ले लोगन मन ल वोट डारे के बारे म बताए गिस, त उहें रंगोली बना के मतदान करे के सलाह दे जात हे अउ कोनो-कोनो जगह म मानव श्रृंखला बना के शपथ देवाए जात हे। उहें पिक्चर हॉल म फिल्म देखाए के पहिली दर्शक मन ल मतदाता जागरूकता के झलक देखाए जात हे। ओती खैरागढ़ छुईखदान गंडई जिला म डॉक्टर पदुमलाल पुन्नालाल बक्सी अंग्रेजी अउ हिंदी माध्यम स्कूल म आज एनसीसी कैडेट्स ह मतदाता जागरूकता रैली निकालिन अउ मानव श्रृंखला बनाके लोगन मन ल शत प्रतिशत मतदान करे के संदेश दीन। त उहें जिला शिक्षा अउ प्रशिक्षण संस्थान खैरागढ़ के राष्ट्रीय सेवा योजना इकाई डहार ले पाछू चुनई म कम मतदान वाले बूथ ऊपर मतदाता जागरूकता कार्यक्रम चलइन, जेमा पढ़इया स्कूली लइका मन डहार ले बैनर पोस्टर, नुक्कड़ नाटक, फैंसी ड्रेस के संगे संग दीवाल लेखन प्रतियोगिता अउ रैली निकाल के लोगन मन ल वोट डारे के बारे म बताए गिन। अइसने बेमेतरा जिला म घलो जिला प्रशासन डहार ले मतदाता जागरूकता अभियान चलाए जात हे, जेमा राशन दुकान मन म राशन खरीदइया मन ल वोट डारे के बारे म बताए जात हे। छत्तीसगढ़ बटालियन एनसीसी दुर्ग के संयुक्त वार्षिक प्रशिक्षण शिविर रायपुर म शुरू हो गे हे। 23 अक्टूबर तक चलइया ए शिविर के शुभारंभ कैंप कमांडेंट कर्नल मकसूद अली खान ह करिन। ए मौका म ओमन शिविर म होवइया फायरिंग, ड्रिल, खेलकूद अउ सांस्कृतिक कार्यक्रम के जानबा दीन। शिविर म दुर्ग के संगे संग बिलासपुर अउ गर्ल्स बटालियन रायपुर के 600 कैडेट्स मन शामिल होवत हे। ए शिविर म एनसीसी कैडेट मन ल देश प्रेम अउ सेवा भाव के संगे संग सैन्य प्रशिक्षण अउ कैरियर ले जुड़े जानबा दे जाही। अउ अब थोरकुन समाचार सार म। विधानसभा चुनई ल देखत महासमुंद जिला मुख्यालय म आज पुलिस ह आचार संहिता के पालन करवाए अउ शांति व्यवस्था बनाए बर फ्लैग मार्च करिन। राजनांदगांव कलेक्टर अउ जिला निर्वाचन अधिकारी डोमन सिंह ह आज डोंगरगांव अउ खुज्जी विधानसभा बर शासकीय डॉक्टर बाबा साहेब भीमराव अंबेडकर स्नातकोत्तर महाविद्यालय डोंगरगांव म बनाए गे स्ट्रांग रूम के निरीक्षण करिन। इही जिला म पाछू 3 दिन म प्रशासन के आने-आने टीम ह 35 लाख रुपया ले जादा के शराब अउ आने जिनिस के जब्ती करे हे। अउ दुर्ग पुलिस ह रायपुर जिला के सिलतरा थाना क्षेत्र के धरसीवा ले चोरी होए ट्रक ल गांव बासिन ले जब्त कर ले हे। जब्ती करे गे ट्रक के कीमत ह 25 लाख रुपया बताए जात हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। भाजपा के बड़का नेता अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह आज एक दिन के दौरा म आइन छत्तीसगढ़। राजनांदगांव म भाजपा डहार ले राखे गे परिवर्तन संकल्प महासभा ल करिन संबोधित। प्रदेश म विधानसभा चुनई के पहिली चरण बर नामांकन पत्र भरे के काम आज ले शुरू। भाजपा के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के संगे संग कांग्रेस प्रत्याशी गिरीश देवांगन ह घलो दाखिल करिन नामांकन। अउ ईडी ह आज दुरूग, भिलाई अउ राजनांदगांव म महादेव ऑनलाइन सट्टा ऐप ले जुड़े कतकोन लोगन मन के ठिकाना म मारिन छापा। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।